आदिमाता साप्य विष्णु जोनि जन्म हेले जे आदिमाता साप्य विष्णु जोनि जन्म हेले जे निंदा कले हजनी निंदा कले बोझा बाटा नहीं चिना रह तो जेते बेला ब्रह्मा अभिशाप पाइले कि तीन ब्रह्मांड तर पूजा केबे नहीं बोले वरदान मध्य पाइले रविवार दिन खाली ब्रह्मा पूजा पाइस से आदि माता विष्णुंकर पाके भिक्षा मागे जाइए कि सृष्टि सृजना तु मोर संगे रति श्रृंगार कर तो जनी निंदा करथिले भगवान नारायण बोलिकी चारि जुगर से ही आदिमाता साप्य कारण विष्णु को चारि जुगर जनी जन्म होगा पड़ला तो द्वितीय इटा है आदिमाता विष्णु ब्रह्मा शिव सहित भिक्षा मागी जाइए माने माँ को हरण करते महादेव बोली ना है हर आदिमाता से त्रिदेवता सहित भिक्षा मागी जाइए माने माँ पुओ के भिक्षा मागले इटा गला सखा तापर आसीगला बाबांगर प्रश्न ई कथा दुति सही गमर पुराण मित्र सुन राधा कृष्ण बाल्य विवाह चरित्र गो विवाह चरित्र दुति सही मोर पुराण मित्र तो इटा है बाल्य विवाह जे कि राधा कृष्ण बाल्य विवाह काना करथिले आगो तांको पक्षरु 8 जण गो आम पक्षरु 8 जण आम पक्षरु 8 जण आगो मिसी 16 जण हेइथिले तो गो तुति सही मोर पुराण मित्र सुन राधा कृष्ण बाल्य विवाह चरित्र गो तुति सही मोर पुराण मित्र कृष्ण भगवान आड़ो 8टा लोक किए कृष्णंकर सप्त सखा होय तार पार्टी लोग से अच्छे हो कृष्णंकर सप्त सखा अच्छा अच्छा सुदामा मधुमंगल चारु हाड़ू पाड़ू एंता कर 7टा सखा कृष्ण संगे 8टा हेले आ राधांकर मध्य ललिता विशाखा इंदुरेखा यही परी 7टा सखी तांको पक्षरे 8 जण आम पक्षरे 8 जण माने दिहिंकर बाल्य विवाह होतले माने हेंता सहजी गो हैं तापरे काना कहले सखा जे बाल्य विवाह कोले तो ठीक है जे बोझा बुझी कोले किनी ना ई रुखावती गुराले किनी ना मोरो टोरो गाले किनी ना केंती होली दी देले ना एटा मोरो मुड़ा भी सब बने दिले आगो चारी मेघ चारी खम्ब हेले तो गो तारा गण रुका हेले तो गो तारा गण रुका हेले तो आस्कर पुष्कर एही परी 4टा मेघ काना हेले 4टा खम्ब हेले माने आकाश को साक्षी रखी करी तारा गण माने रुकावती हेइथिले गो हैं एटा भी पदरा बके तमें तो आर बुढ़ा सत्य बोलो आहा वृषभानु सुता गुरे थिले तो गो दुति सखी मोर पुराण मित्र
সলা বিধা সলা বিধা বরাতি বলে যে এই তোমার বিহাদি কানা ভোজি চালিছিলা পাইস কলো কিনি মটন চিকেন বিরিয়ানি বিরিয়ানি ফের এই যৌতুক সলা বিধা কেন মারলা সখা হ ই বট্টু মোলা ভারন লাগম ই ক্ষমা সলা বিধা মাইলা গো ক্ষমা সদা বিধা মাইলা বটু মূলা ভার নেলে ক্ষমা সলা বিধা মাইলে আর সেনে কানা বলে ভুজি কানা চালিছিলা আগো সেনে ভুজি চালিছিলা দদি ঘৃত গো দুতি সহি মোর পরাণ মিত দুতি গো আর সেনে কাঁ বজা বাজি থিলা হেনে কে ব্যান্ড ডিজে মেলোডি লাগি থিলা কে হেনে নাচবার লাগি লেডিস মন গান ছিল পরে তান তা করছিলে আগো নারা দঙ্ক বিনা বাজনা সুবেস্তিনি পুরকু না দ গো সুবেস্তিনি পুরকু না দ হরিবংশ গ্রন্থে রহিଅଛି ତ গো তুতি সহি পরাণ মিত এ শুণ রাধা শুণ শুণ রাধা কৃষ্ণ কৃষ্ণଙ୍କର বিবাহ চরিত্র গো তুতি সহি পরাণ মিত এটা হল রাধা কৃষ্ণଙ୍କର ବାଲ୍ୟ ବିବାହ ଚରିତ୍ର আচ্ছা ଆଉ ଚନ୍ଦ୍ରସେନା ଯେନ୍ଟାକି ତାଙ୍କର ସ୍ୱାମୀ ସଖା ପିଲାବେଳର କୃଷ୍ଣଙ୍କର ରାଧା କୃଷ୍ଣଙ୍କର ଖେଳ ଚାଲିଥିଲା ହରଦାମ ଆଉ ପ୍ରକୃତରେ ରାଧାଙ୍କର ସ୍ୱାମୀ ହେଲେ ଚନ୍ଦ୍ରସେନା ଚନ୍ଦ୍ରସେନା ତାଙ୍କର ସ୍ୱାମୀ ହେଲେ ଚନ୍ଦ୍ରସେନା ସେହି ଚନ୍ଦ୍ରସେନା ତ୍ରେତୟା ଯୁଗରେ ହନୁମାନ ଥିଲେ ମାନେ ସେହି ଅଭିଶାପ୍ୟ କାରଣରୁ ଧନ ସେହି ରାଧାଙ୍କର ସ୍ୱାମୀ ରୂପରେ ଜନ୍ମ ହେଲେ ବୁଝିପାରିଲ ଇଟା ହେଲା ତ তাহলে ଦୁତି ଗো ও ତାହେଲେ ବାପାଙ୍କର ମଧ୍ୟ ପ୍ରଶ୍ନ ମାନେ ସାରିଲା କ ଧନ ଗো ইহাদে ମତେ ଆଣି ଦେ ଦୁତି আগ নলিনী নন্দিনী সে বিদুমুখী গো সে বিদুমুখী মতে আনি দে দুতি দুতি গো ও নলিনীর অর্থ হেলা কাଣା জানছ নলিনীর অর্থ তো চরিতি ভরা হইতিছি টঙ্গা উঠে দিলে গুটে নলি মিলছি সে এতে লম্বা বলো এ বোমাটা হয় মুই নলি আন দেব বলুছি হয় নলিনী কহନ୍ତି পদ্ম পদ্মরু জন্ম হেলে সে মোর রাধামাই সে রাধামাই বিনা মতে কেনতা লাগুছে तुमको का बोली कहमी गोधन मन जानसी मनर कथा आर जानबा के ওই জানো জাহাজের ई शरीर भितरे सल समले गोधन सारी देबा की सत्य गो आगो कोन कपूर जाहार गो दुती तारी पुरुत भंडार कोन कपूर जाहार गो दुती तारी पुरुत भंडार कनक कहती स्वर्ण को कनक कहती मृग को स्वर्णपुरी लंका हेले रावणेश्वरंकर करो रावणेश्वरंकर रिपु हेले प्रभु रामचंद्र रामचंद्र रामचंद्रंकर प्रिय भक्त हेले हनुमान सही हनुमान तो द्वापर युग चंद्रसेना रूपे जन्म होइछन आउ तांकर पत्नी बिना गोधन मते केंता केंता लागि जासी
আগ তার কার সুত গো দ্বাপর যুগে তো দ্বাপর যুগরে তা প্রাণপতি গো তা প্রাণপতি মতে আনি দে দুতি গো দুতি গো ও আগতর পাদে করে জুহার গো দুতি ঘেন বিনতি মোহর তোর হাত নেই দেখলাম কেড়ে ঢঙ্গে কামড়ু ছেতে হয় গো তোমার যেতেবেলে তোমার ধড়ি পড়িছে যে তলে ন আর পাদ পুতি দিশুছি যে জুহার করমি যে উঠা বলে তো আনতা উঠে দেছি কামড়ু চকা দিলাই আগতর পাদে করে জুহার গো দুতি ঘেন বিনতি মোহর জুহার করুছে সখা এই লেডিস কে যে আচ্ছা করো স্ত্রী লাগি জীবন যাসি কি জমি লাগি জীবন যাসি সখা বুঝু তোর মা বুয়া के नहीं कह तू केन ऑर्डर कानी छुटी जुगाड़ नहीं कर देती मोर आई के कहला के तू गो रे बाबू मधु बाबू पेंशन रे आर 500 बढ़ाला नो ठुला ले तो बियाह करू मोबाइल তুই কহলে কহলা বলবু নেই কহলে মু বুলাবু তোর তো মা আছে বুয়া আছে কোকা আছে ওজা আছে দাদা আছে বহু আছে বড়মা আছে ননা আছে শাশ আছে ভাই তোর খানদান দেখ ভরি ছ सब का खानदान ई लोग के कह तुझे केन बाटर कानी छुटी गुटे जुगाड़ कर देती अरे कम से कम भात साग नहीं रांधले भी पैन गुटे टीन तो आन देता गो होय होय এটা তো রাইট मुई परपरार भांजी बोके बागधरार मजारा दी केन में जी के उठे जासी हैं नहीं गधन जगो अरे 3 4 सीना তোর পাদে করে জুহার গো দুতি ঘেন বিনতি মোহর কথা মোর মান গো আগ প্রাণ ধন ওই কথা মোর মান গো আগ প্রাণ ধন ভয় নাহি সত্য মোহর মতি গো মোহর মতি মতে আনি দে দুতি এই প্রভু সে জিনিস মত নেই আসে আজ আমি যেটা শিখেছি